प्रभु आप लोगों के साथ हो। पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। जब यीशु नाव के उस पार पहुंचे, तो समुद्र तट पर उनके पास एक विशाल जन समूह एकत्र हो गया। उस समय सभागृह का जैरुस नामक एक अधिकारी आया। यीशु को देखकर वह उनके चरणों पर गिर पड़ा और यह कहते हुए, अनुनय विनय करते हुए कहा, "मेरी बेटी मरने पर है। आइए और उस पर हाथ रखिए, जिससे वह अच्छी हो जाए और जीवित रह सके।" यीशु उसके साथ चले। एक बड़ी भीड़ उनके पीछे हो ली और लोग चारों ओर से उस पर गिर पड़ते थे। एक स्त्री 12 वर्ष से रक्तस्राव से पीड़ित थी। अनेक वैद्यों के इलाज के कारण उसे बहुत कष्ट सहना पड़ा था और सब कुछ खर्चा करने पर भी उसे कोई लाभ नहीं हुआ था, बल्कि वह बीमार हो गई थी। उसने यीशु के विषय में सुना था और भीड़ में पीछे से आकर उनका कपड़ा छू लिया, क्योंकि वह मन ही मन कहती, "का कपड़ा भर छू पाऊं तो अच्छी हो जाऊंगी।" उसका रक्तस्राव उसी क्षण सूख गया और उसने अपने शरीर में अनुभव किया कि मेरा रोग दूर हो गया है। यीशु उसी समय जान गए और उससे शक्ति निकली है। भीड़ में मुड़कर उन्होंने पूछा, "किसने मेरा कपड़ा छुआ?" उनके शिष्यों से उसने कहा, "आप देखते हैं कि आप पर गिर पड़ रही है, तब भी आप छूते हैं, किसने मेरा पता लगाने के लिए इस यीशु ने चारों ओर दृष्टि दौड़ाई। इसका अर्थ है, "ओ लड़की, मैं तुमसे कहता हूँ, उठो।" लड़की उसी क्षण उठ खड़ी हुई और चलने फिरने लगी, क्योंकि वह 12 वर्ष की थी। लोग बड़े अचंभे में पड़ गए। और सब आयो आबा, भाई बहन और बेटा बेटी मन, आइज के सुसमाचार कोनो ओकर फल नहीं मिलल। ओकर अवस्था खराब होते गेलक और जितना पैसा कौड़ी रहे, सब कोनो सिराय गेलक। वो इतना निराश हताश स्थिति में रहे जे ओकर में औ जेहो रखलक प्रभु टीना और वह विश्वास करते हुए कहे, मैं जबो और कम से कम प्रभु यीशु ख्रीस्त के मैं कपड़ा भर के चुनबो, मैं ओकर लुगा के एकला छुबो और मैं ठीक हो जाबो। ये विश्वास करके भीड़ में जाए के ओ यीशु ख्रीस्त के और पहले घोषणा आई जो सुसमाचार में सुन ली। आई हम लोग मई और विश्वास घोषणा करे लगी, विश्वास को हुआर मनक लगी। जे विश्वास के द्वारा हम हमारी जुबली मनाती ई गई बारिश के ये विश्वास का समारोह ही कहीं से जीवन में यीशु क्रीस्त में मुक्तिदाता का समारोह मनाती है। जे हमारा संबंध ईश्वर में आए, वही संबंध के हमरे मनिया ये जुबली साल मनाई जाती है और ये जुबली मनाई जाती है। आई जब परमेश्वर न्योता दी कि कितना हमने मान कि विश्वास कितना ईश्वर की गहराई, उसे मूल्यांकन करते हुए ये विश्वास के नवीकरण करे और मजबूतीकरण करे, ताकि मैं प्रभु में एकरा विश्वास करबो, मैं ठीक हो जमो, मोर घराना ठीक रही, मोर परिवार ठीक रही, हमार समाज ठीक रही, हमार कलीसिया ठीक रही और दुनिया हो ठीक रही। यदि हमरे मन प्रभु ठिन विश्वास करब, आई जेखन हमरे मन विश्वास के हमरे मन त्योहार प्रभु संगे हमर संबंध के त्योहार मनाती है, हमरे मन के यही दिलवाइन परमेश्वर कि सच्चे में हमें विश्वास कर रो आज त्योहार मनाती कि नहीं। का ये हमार विश्वास के प्रकट करा थे, ओकर में खुशी आई। हमार विश्वास कितना गहरा है, 100 साल के विश्वास, ये मजबूती कितना है कि आज के विश्वास हमारे जीवन में कमजोरी डगमगाती। आज के दुनिया के दिखले इससे लगे कि मनवा के हृदय और जीवन ईश्वर से बहुत दूर चल जाए। उकर लेकिन आज के जे जीवन है के बहुधा जे कोनो घटेला, जे समस्यापूर्ण, जे कोनो हमर जीवन में बुराई आज देखे पड़ा थी, जेकन परिवार में दुख तकलीफ कठिनाइयां रहे कि हमार जीवन में जे कोनो डर हमर डगमगाई कि समाज हो बुराई से भरल है, सो का लगिन होके करण कि ईश्वर के हमरे मन भुलाए जाए। ऐस के दुनिया अंधकार है, करण कि ईश्वर के लगिन ठाव नहीं भेटाए। मानव अपन जीवन के मालिक बने, अपने जीवन के खुद नियंत्रण करे खोजे और ईश्वर के नीचे नेल। ओकर लगे ऐस के रे ये दुनिया में परिस्थिति बदलती जाती, अपने ऊपर भरोसा पकड़ा रखते जाते, कारण कि एखन के दुनिया जे मानवा अपन ऊपर विश्वास भरोसा रखते हुए जे एखन भौतिक बात जे के कल मटेरियलिज्म, जे के कही एखन ये दुनिया में प्रगतिशील जीवन है के बहुत कोनो सुविधा मन के दियल जाए, तो मानो सोचेल कि हमरे मना सब कोनो के करे पड़ा और उसका द्वारा मानव धीरे धीरे ईश्वर से दूर चलते जाए। ओकर लगिन ईश्वर लगिन ठाव नहीं पावेला। तो आज हमर लगिन एक चुनौतीपूर्ण क्वेश्चन के प्रश्न है का सच्चे में ये जुबली हमार विश्वास के जुबली, का सच्चे में हमारी समारोह ईश्वर प्रति हमार संबंध के समारोह की समारोह जे है कि हमार प्रभु परमेश्वर ये हमार ऊ ईश्वर का है और में ओकर प्रजा है। आज कर पहला पाठ में इब्रानियों के नाम में हमरे मन के कहल गला कि ई हमरे मन विश्वास के बनाए रखा दुख तकलीफ कठिनाई में भी, कारण कि हमर बीच में बहुत संख्या में असंख्या में विश्वास के जे मन गवाही दे हैं, हम जी अपन जीवन के हो वो मान गमाए दी हैं, खून बहाए बहुत मिशनरी मान और हमर पुरखा मान जे मान बहुत दूर दूर से लेके 2-3 दिन के ही डहार हीट के भारतीयन लाइन के ओ मन डहार हिटते हुए गिरजा गवाही देवेन, साक्षी देवेन। आई जो मन के विश्वास के और ओ मन के विश्वास के द्वारा यीशु क्रिस्त कहन तोहार बीच में बहुत कोनो गवाही है का ओ मान भरोसा रखलाए, विश्वास रखलाए, उकर लगिन तोहरे मान आई ढाढ़स रखला। दुख में तोहर लगिन प्रभु यीशु क्रिस्त मोइन के लाई, जेकर से तोहरे मन और नहीं पड़ी, तोहरे मन लगिन आनंद जीवन के रहे रास्ता के खोल दिला प्रभु, तोहरे मन के दंड नहीं दमाई खुद मर जब हमरे दुनिया में तो जाबे एक दिन, लेकिन प्रभु कहे ना कि संत पौलुस के द्वारा हमें जीवित की या मोय जाई। प्रभु में जीला और प्रभु में मोरीला और प्रभु हमरे मन के आनंद जीवन देवे। जैसे सांत मन के दलाई, उसने पुरखा मन के हमर दे हैं और हमर बीच में हम बहुत मना है, जे मन सांत लेके जीवन जियात है, जे मन हमर लगी एक नमूना बन के विश्वास कर गवाही देवात है। उकर लेकिन आई जाओ एक बेर परमेश्वर जे खन हमरे मन जुबली के तैयारी कराती और 5 तारीख हमरे मन जुबली मनाई जाती। हमारे है उचित हुए कि हमारे विश्वास कितना प्रभु टिन और मजबूती जे हमरे मन की दुनिया का जितना है, ये नहीं कि प्रभु हमरे मन के जीवित करवाए, कि ये नहीं कि शायद हमरे मन के बीमार सीमार में चंगाई करवाए। हमरे मन को स्थिति में सोच कोनो के प्रभु टिन समर्पित करते हुए प्रभु टिन आश्रय भरोसा रखा कि हमरे मन की दुनिया में नहीं, इन लक्ष्य की ओर हमरे आगे बढ़ाती, जहाँ एक कलिसिया जे बैठी, एक कलिसिया एक दिन स्वर्ग राज कर महिमान्वित कलिसिया बनी, स्वर्ग राज कर अधिकारी बनी, जेकर लगिन प्रभु खुद हम लगिन प्रायश्चित करके बलिदान चढ़ाना है और नया विधान कर कलिसिया के बना है, जेकर विधान कर कलिसिया के राइज हमरे मन समारोह बनाती ई गई बेरा पारिस में। तो आइज हमार लगिन एक चुनौतीपूर्ण प्रभु यीशु ख्रीस्त चोहित है, अपने के जांच करे के लगिन और विश्वास में गहरा बने के लगिन और ये विश्वास के हमार बेटा बेटी मन के देवे के लगिन। वह सुसमाचार के रौरे मन के जीवन के द्वारा अपन बेटा बेटी मन के घर परिवार में और अगले पीढ़ी के देवे के लगिन। रौरे मन के हमरे सो मन के मिशनरी बनी, घर के विश्वास में विश्वानी बन मिशनरी बने और एक बेर हमर ई विश्वास के नवीनीकरण और अपना समर्पण करें अपन ईश्वर प्रभु ईश्वर थीन और अपने के प्रभु ईश्वर के बेटा बेटी कारण के प्रभु हमरे मन के बहुत कृपा देवे खोजनाई। इस साल कृपा के साल के और ईश्वर के आशीष वर्ष के समय के इस समय रही पेंतेकोस के समय। ये है कि ये पवित्र आत्मा के द्वारा एक नया जीवन के समारोह जे जुबली है के प्रभु के बुलावा उकर पसे घुरे कि हमरे मन अपन ईश्वर के नहीं भुलाई जा। इकर लगिन जुबली मनाए के लगिन हमरे मन के प्रभु यीशु प्रभु कही है और इकर लगिन ई कही है कि सास हर एक हफ्ता के 7वें दिन में जे है कि हमार लगिन एतवार दिन कम से कम एतवार दिन गिरजा जाब और एतवार दिन गिरजा जाए के प्रभु ठिन हमरे मन जाब घुरा और विनती प्रार्थना के द्वारा हमरे मन प्रभु ठिन ले आशीष पावा, विश्वास में मजबूत रहा। और एतवार दिन 7वें साल के 7वें एतवार दिन 7वें साल के 7वें वर्ष में 7 साल के 7 वर्ष उनके 39 बरस और 50 बरस में जुबली मन्ना, जेकर से पूरा कलिसिया कि पूरा इसराइली समाज प्रभु ठिन एकत्रित होवी, खुशी रिझे आध्यात्मिक यात्रा तीर्थ यात्रा खुशी के अपन परमेश्वर ठिन घुरी और पूरा और एक बेर प्रभु संगे एक प्रजा एक नवीकरण होई के नया प्रजा ईश्वर संगे संबंध और एक बेर पुख्ता बनाए। इकर लगिन ई बुलावा है। तो चलो विनती करा कि ई सही में हम लगिन एक विश्वास की गहराईता के समय और कृपा रही, जेकर से हमरे मान कर ई विश्वास दिनों दिन बढ़ते जाए और कुछ कोनो भी होले हो हमर विश्वास न समस्यापूर्ण होवी कि मरण में हो, परमेश्वर चिन्ह हमरे मन आसरा रखा और हमरे मन प्रभु की ओर यात्रा करते हुए आध्यात्मिक यात्रा कराब। कहाँ कराब? ईश हमार आनंद जीवन स्वर्ग राज। परमेश्वर हमारे इस समारोह की आशीष देवो और इस जुबली साल में जे मनक जाती परमेश्वर के हमरे सो मन के और एक बेर ओहे कृपा प्रदान करो, जेकर से हर व्यक्ति हर भाई और अयो अबा हर बेटा बेटी हमार ई कलिसिया में और एक बेर प्रभु के रहे नया जीवन पवित्र आत्मा से परिपूर्णता पेंतेकोस के पवित्र आत्मा के विशेष कृपा एक नया कलिसिया इकर में प्रभु के विशेष सहायता और पवित्र आत्मा के वरदान हमरे सो मन के इसमें इस जुबली में भेटाओ। परमेश्वर ये वचन के द्वारा हमारे मन हृदय में कृपा और विशेष करके विश्वास में दृढ़ता के प्रदान करो, जैसे प्रभु कहलाए तोहरे मां विश्वास में बनल रहो। हमरे मन के हो कहें इस समय में। तोहरे मान विश्वास में बनल रहो, हताश निराश नहीं हो, केवल विश्वास करो। प्रभु यह शिक्षा देते हुए ये जुबली मनक लगिन हमरे मन के न्योता देवेन।